दोस्तो, एह् जेह्ड़ा घोड़ी रूपा अस गीत सुना करदे हे, किन्नियां खुशियां होंदियां उस मां गी, जेह्ड़ी मां निक्के जेह् बच्चे कोला लेइयै, जिसलै बच्चा जन्म लैंदा, मावां कोशिश करदियां बच्चे दे सिरै गी मालश करदियां। आस्ता आस्ता बच्चा जि'यां बड्डा होंदा, घुंघराले बाल होंदे, घुंघराले बालें दी फिर मां केह् होंदा, मुंडन करोआंदी, मुंडन दे बाल सांभियै रखदी, फिर उस दिना दा इंतजार करदी जिस दिन बन्नड़ा घोड़ी चढ़ै ते उ'नें बालें कन्नै फिर उसी छुआइयै ते फिर उसी चलांदे। बड़े चाऽ करदियां मावां पूरे। पुत्तर उन्ने तक्कर गै मां, फिर ओह्दे बाद च दिक्खो, एह् बगानियां धियां बी लेऔनियां ते मता हक्क उं'दा होंदा। मां, जिसलै घोड़ी चढ़दा पुत्तर ते मावां इक गीत गांदियां न। हां, गांदियां। आखदी, "मत्थे ते चमकन बाल मेरे बन्नड़े दे।" हां। पर मां, जिन्ना चिर माऊ दा हत्थ होंदा, आखदे, मत्थे पर बाल चमकदे। हां। ते साल्लै बाद जे कुतै लाड़ी दा हत्थ फिरी जा, ते उ'ऐ घोड़ी आई जंदी ही, "मत्थे पर नेईं लभदा इक बी बाल साढ़े गंजड़े दे।" माऊ दे हत्थै च फिर शक्ति ऐ मां, बाल रौंह्दे सिरा च। हां। ते लाड़ियां? फ्ही दिक्खो, मता बी उं'दा गै हक्क, फ्ही लाड़ियां भाएं किश आखन, फ्ही उं'दी गै सुनदे ओ। ताइयें घसी जंदे। हां। उड्डी जंदे जिसलै हत्थ होंदे। पर माऊ दा हत्थ रौह्ना चाहिदा सिर्फ। हां, रौंह्दा ते है मां दा, पर फ्ही बी अज्जकल बी ओह् आखदियां भई एह् मां कोल बैठी दी ते खरै पैसे मंगा दी ऐ, ते बंदा साढ़ा गै। ते जिसलै पुत्तरा गी पढ़ाना, उसलै कु'न दिंदियां हां? मां गै। ते फिर मामे दा हक्क निं ऐ केह् मंगना? दिक्खो, मता उं'दा होंदा फ्ही। बच्चा उं'दा होंदा मता, मां दा। मावां जिगरा करी लैंदियां, पर ओह् निं जिगरा करी सकदियां। चलो, अजकल दुनिया दे कन्नै गै, ठीक ऐ, अजकल दुनिया कन्नै बच्चा, कोई इक कन्नै थोह्ड़ा। अज्ज साढ़े कन्नै, कल उं'दे कन्नै। मां, जागतें गी लुट्टने दा इक ध्यार बी आवा दा ई अग्गें। ओह् बच्चा, उ'नें अपनी मर्जी दे देने, मंगियै थोह्ड़े लैंदे। मां, मर्जी दे निं ओह् देन होंदे। बड़ा कलेजा इ'यां इ'यां होंदा ई जिसलै देन। आखदियां, "भाई, थुआढ़ी लंबी उम्र दा बर्त रक्खना, पर सिनक खीसै लग्गी जंदी।" चलो बच्चा, देने ते नूंहैं गै, थोह्ड़े दित्ते तां ते मते दित्ते तां, दिंदियां ते पुत्तरा पिच्छें गै। हां, दिंदियां ते पुत्तरा पिच्छें, पर इक बर्त मां बी रखदी ऐ, ओह्दे पर खर्चा कक्ख निं होंदा। चल। ओह् तुस बी रखदियां ना उ'आं भुग्गे दा बर्त? हां, अस बी रक्खने बच्चा। ते भुग्गे बर्ता च थोह्ड़े खर्चा होंदा, जागत खुश होंदा, "भाई, मेरी मां ने बर्त रक्खे दा।" बर्त रक्खे दा। कि ओह् खीसेआ पैसा निं जाना। हां। पर शक्ति केह्ड़े बर्ता च होंदी मां? सारें जगह होंदी बच्चा, जेह्ड़ा दिला च रक्खना होऐ, मना च। ओह् जेह्ड़ा निस्वार्थ बर्त मावां रखदियां ना, शक्ति मां ओह्दे च होंदी ऐ। होंदी ऐ, हां। ते जेह्ड़ियां लुट्टदियां ना, ओह् बी शामीं फिर परतियै रिश्वत दी थाली लेइयै माऊ दे पैरें हत्थ लांदियां, आखदियां, "आशीर्वाद देओ।" जे उं'दे च शक्ति होऐ ते तां ते बर्त फिर रक्खन। शक्ति कोह्दी होई, माऊ दे पैरें च? हां, माऊ दे पैरें। शक्ति पुत्तरा भगवान दी होंदी। ठीक ऐ। भगवान कोला बी बड्डा दर्जा मां प्यो दा होंदा। मां प्यो दा होंदा। अगर मन्नेआ जा मां। हां। इक गल्ल मां, हां जी। सुक्की गेदियां झूरी झूरियै। केह् करना बच्चा, प्याह् गै इ'यै जेही यार, केह् करना? मां, पैह्लें इ'यै जेही गै। पुत्तर ब्याह्ने कोला पैह्लें ते खरियां हां सुनेआ। नेईं बच्चा, इ'यै जेहियां, होई गै जंदा। बच्चा, जि'यां जि'यां स्याने हो ते फ्ही इ'यां इ'यां सेह्त घटदी गै जंदी, बधदी थोह्ड़ी ऐ। मां, छड़ियां कचीचियां बट्टियां दियां। तुस भाएं किश आखो बच्चा, कोई खोए दा निं। तुस बी मेरे पुत्तर गै। बिल्कुल, पुत्तरै आंगर हक्क समझियै में मन्नना ना, में दर्द समझना मावें दी। मतियें मावें कोल बौह्ना ना, मिगी पता होंदा केह् होंदा मां। ओह् दिक्खो, पिच्छुआं थोह्ड़ा करा दियां, "मां, घट्ट बोलेओ, टीवी च औना।" इक गल्ल मां, जेह्ड़ा थुआढ़ा बेल्ला हा, हां जी। जिसलै तुस नूंह् बनियै आए, हां जी। उसलै सस्सरियां बड़ियां जोरावर ही। चलो, तां बी बच्चा उम्र कट्टी ओड़ी। तुसें ते कट्टी लेई। हां। अज्ज तुस सस्सरियां बनियां ते नूंहां जोरावर आई गेइयां। केह्ड़े पाप हे कीते दे जेह्ड़ी थुआढ़ी पीढ़ी पिच्छुआं बी दाबे ते अग्गुआं बी दाबे मां? हून निं बलोंदा। चलो बच्चा, कैं निं बलोंदा? हून दिक्खो हां, केह् करना, ते लड़ी लड़ी बी कोई ढंग निं होंदा, शैल गल्ल निं होंदी लड़ाई च। दो जे सस्स नूंह् लड़दियां ते मुड़ियै इक्कै चौंकै बड़दियां। दुखी ते जागतै गी करदियां। लड़न दोऐ ते तां बी दुखी जागत गै, लक्कै फाह् कु'न लगदा मां? जे माऊ गी किश आखग तां बी दुख जागतै गी, ते जे लाड़ी किश आखो तां बी जागतै गी दुख, लक्कै फाह् लग्गी जंदा। मां, जि'यां पैह्ले गल्ल होआ दी ही इं'दे कन्नै, ते भई पुत्तरा पर हक्क ज्यादा कोह्दा? माऊ दा जां लाड़ी दा? बच्चा, फ्ही दौनें दा गै होंदा, लाड़ी दा बी होंदा ते मां दा बी होंदा। ठीक ऐ। किन्ने चिरै तगर? जिन्ना तगर जीना होऐ, इन्ना तगर। ठीक ऐ। मां, पुत्तर कमाई करियै औंदा, जिसलै माऊ दी तली पर कोई 10 पैसे बी टकाई ओड़ै, किन्ना फखर होंदा माऊ गी। चलो। ते जे अज्जै आह्ले एटीएम खोही लैन ते फिर? बच्चा, जिंदे होग एटीएम, ओह् ते खोही लैन, जिंदे नेईं होन, उ'नें केह् खोना? उ'नें पुत्तर खोना। हैं? गल्ल सच्ची ऐ जमाने दी दोस्तो, मजाक आह्लियां अस गल्लां करने, पर जमाने च ऐसा होआ करदा। में निं आखना भई इ'नें घरें च ऐसा होऐ, पर अस गल्ल करा दे आं जमाने दी। अगर मां प्यो शिक्षा दीक्षा देइयै ते सानूं पैरें पर खड़ा करदे न, ते साढ़ा पैह्ला फर्ज बनदा मां प्यो दी सेवा करना। किन्ना गै होंदा, जि'यां भगवान गी अस भोग लगाने आं ना, बाशना दे भुक्खे होंदे भगवान, ते सारा आशीर्वाद थ्होंदा। बजुर्ग बी साढ़े कोल मते खर्चे दे उम्मीद निं रखदे। अगर लाड़ी गी पूरा बटुआ देना, बिच्च इक अद्धा नोट अगर माऊ गी देई ओड़ना होऐ, ते मेरे ख्याल च मां प्यो बी खुश होई जंदे।